हिले, डॉक्टर हिले, पुलिस हिले, जनता हिलेला हो टेंशन देले बिया चाइना पूरा दुनिया हिलेला हो टेंशन देले बिया चाइना। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर के पियो लिखे बेसर पानी के हवा, जनता सबके लागे दिखावा, लागे दिखावा, लागे दिखावा। के पियो लिखे बेसर पानी के हवा, जनता सबके लागे दिखावा। अंदर ही अंदर से बढ़ल बा टेंशन, जनता सब घूमे बिना मास्क के फन फन। अब सैनिटाइजर और मास्क से सावधान रहे के बाद नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला हिलेला ला ला। नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला, नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला हिलेला। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर पुलिस सबके हाथ में बा डंडा, बिना मास्क वाला के कोइलक उठंडा, कोइलक उठंडा, कोइलक उठंडा। पुलिस सबके हाथ में बा डंडा, बिना मास्क वाला के कोइलक उठंडा। परमिशन जे आइल सबके पालना जे कोइलक, बिना मतलब के डंडो चलैलक। 5 महीना में सब कुछ त हल्का मचौले बा। नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला हिलेला हिलेला। नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला। एक तरफ WHO के टेंशन, दोसर तरफ रुकल दवाई के इन्वेंशन। एक तरफ WHO के टेंशन, दोसर तरफ रुकल दवाई के इन्वेंशन। अब अमेरिका से नेपाल सरकार हिलेला। नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला हिलेला। नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला, नेपाल हिले कोरोना में, नेपाल हिलेला। नमस्कार सब गोड़ा का हमरा को ई वीडियो बनवे में बहुते मेहनत लगा लिया। ते खातिर कृपया जते गोड़ा भी वीडियो देख रहल छे हमरा सबको सपोर्ट कर दियो। ई वीडियो को लाइक कर दियो, कमेंट कर दियो और शेयर कर दियो। हाँ रुको हम जाओ नहीं कतो सब्सक्राइब करल नहीं बिसरू और साथ बेल आइकन दाबब नीचे घंटा का बटन नीचा में जो है सोर दबा के जा।